तो फिर से हम लेके आ चुकल बनी ब्रेड की बहुत ही मज़ेदार और टेस्टी नाश्ता की रेसिपी, जौन आज से पहले ना ही आप लोग कबो बनैले होखब जा ए तरह के नाश्ता और ना ही कबो खइले होखब जा। एकदम अलग और यूनिक रेसिपी बा। तो फ्रेंड्स ए वीडियो को पूरा देखब जा और बीच में छोड़ के मत जाइब जा। अगर वीडियो पसंद आई तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तो आज के जौन नाश्ता बा मात्र 2 गो ब्रेड से हमनी के बना के रेडी कइल जी फ्रेंड्स। तो एजा हम 2 गो मतलब कि ताज़ा-ताज़ा ब्रेड लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। और एजा हम सारा सब्जी के कटिंग कर लेले बानी पहले से ही। मतलब हरा सब्जी जो भी होखे घर पे सब सब्जी के हम काट लेले बानी। शिमला मिर्च होखे, मतलब पालक होखे, बाकी आलू होखे, प्याज होखे, टमाटर होखे, सारा चीज़ के हम एजा पहले से काट लेले बानी। और ए जगह हम पैन में दूध गरम कर लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। हल्का-हल्का दूध के गरम कर लेवे के बा। अब एमे ब्रेड डाल देवे के बा और ब्रेड डाल के बढ़िया से का करे के बा कि ब्रेड के दूध के साथ अच्छा तरीका से मिक्स कर लेवे के बाटे। तो देख सकेनी जा हम के तरे मिक्स करतनी, इ तरीका से एकदम से ही हलवा जैसा बना देवे के बाटे। और जौन एकर साइड वाला कॉर्नर बा उ भी बढ़िया से गला लेवे के बा, आप लोग देख सकेनी जा। तो दूध के साथ में आप लोग ब्रेड के बढ़िया से गला के हलवा जैसा मतलब कि मसल लेब जा। इ देखी जा बढ़िया से मसल लेतनी, इ तरीका से आप लोग भी मसल लेब जा। ओकरा बाद एकरा के गैस से हमनी के नीचे उतार दिहल जी और हल्का सा दोबारा से एकरा के बढ़िया से मसल दिहल जी, ताकि जौन एमर गुठली होई बढ़िया से मिक्स हो जाई। अब का करी जी कि एगो बर्तन में एकरा के निकाल लिहल जी। तो देख सकेनी जा सारा ब्रेड के हम एगो बर्तन में निकाल लेतनी। अब एमे हमनी के डाल दिहल जी थोड़ा सा सूजी और सारा सब्जी जौन हम काट के रखले बानी, अदरक, प्याज, टमाटर और हरा मिर्च। और एजा हमनी के एमे मसाला डाल दी, थोड़ा सा हल्दी डालल जी और थोड़ा सा नमक डालल जी, थोड़ा सा चाट मसाला डालल जी और एजा डाल दी थोड़ा सा लाल मिर्च पाउडर और थोड़ा सा डाल दीजिए सब्जी मसाला। और एकरा जगह पे आप लोग अपना पसंद के मसाला भी ऐड कर सकेनी जा एमे। और एजा थोड़ा सा डाल दीजिए हमनी के पानी और सारा चीज़ के बढ़िया से मिक्स कर लिहल जी, आप लोग देख सकेनी जा। तो एजा हम सारा सब्जी के देख सकेनी जा आपस में बढ़िया से फेंट लेले बानी। यही तरीका से आप लोग भी फेंट लेब जा और एक यही तरीका से 10 से 15 मिनट रेस्ट खातिर छोड़ दिहल जी। अब एजा हमनी के डाल दिहल जी स्वाद खातिर मैगी मसाला। तो हम बच्चन खातिर बनावतनी तो मैगी मसाला डाल देतनी। अगर मैगी मसाला ना होखे तो पाव भाजी मसाला भी आप लोग एमे डाल सकेनी जा। और यही तरीका के पेस्ट हमनी के बना के तैयार करे के बाटे, मतलब कि ना ही ज़्यादा गाढ़ा रखे के बा और ना ही ज़्यादा पतला रखे के बाटे। अब एजा हमनी के पैन लिहल जी और गैस पे चढ़ा दिहल जी और बढ़िया से एके गरम कर लिहल जी। थोड़ा सा ए पे तेल डाल दिहल जी। तेल अपना हिसाब से आप लोग ले सकेनी जा, सरसों तेल में भी बना सकेनी जा। अब का करी जी कि जौन हमनी के पेस्ट बाटे एके पैन में तरीका से फैला दिहल जी, देख सकेनी जा। चारों तरफ से बढ़िया से के फैला देब जा चम्मच की मदद से। हाथ से भी फैला सकेनी जा आप लोग। तो हम हाथ से बढ़िया से एके फैला देले बानी। अब एके कम से कम 5 से 10 मिनट एही तरीका से छोड़ दिहल जी, ताकि बढ़िया से जौन हमनी के मतलब कि नाश्ता बा बढ़िया से पाक सके। और एकरा के हम चम्मच से ऊपर से फैला देले बानी, ये देखी जा। अब 10 मिनट यही तरीका से हमनी के धीमा आँच पे करके छोड़ दिहल जी, ताकि अच्छा तरीका से पाक जाओ और जौन सब्जी बा भी बढ़िया से पाक जाए। एकरा के आप लोग ढक भी सकेनी जा और बिना ढक के भी ऐसे ही मतलब कि बना सकेनी जा। अब 10 मिनट के बाद एकरा के हमनी के पलट लिहल जाई। तो 10 मिनट हो चुकल बा और सब्जी भी हल्का-फुल्का पाक गइल बाटे। तो अब एकरा के हमनी के साइड से तरीका से पहले छुड़ा लिहल जी, ओकरा बाद हमनी के एही के पलट दिहल जाई। तो बढ़िया से हम छुड़ा लेल बानी, अब एकरा के पलट दिहल जा। तो फ्रेंड्स देख सकेनी जा अब हम एके पलट देब, एही तरीका से आप लोग भी एके आराम से पलट लेब जा और दोनों साइड से बढ़िया से एकरा के पका लेब जा। मतलब कि जौन सब्जी बा बढ़िया से पाक जाए, कच्चापन ओमे ना रहे, एही तरीका से आप लोग एके पका के रेडी कर लेब जा। 5 मिनट एही तरीका से छोड़ देहल जी और ताकि सब्जी जौन अंदर तक पाक जाए। और एकरा के आप लोग ढक के भी पका सकेनी, जैसे का है कि जल्दी से पाक जाए। तो बढ़िया से पाक के रेडी हो चुकल बा, आप लोग देख सकेनी जा। अब नाश्ता के हमनी के एगो प्लेट में निकाल लिहल जी और दोबारा से फिर से हमनी के पैन चढ़ावल जी, ओमे थोड़ा सा तेल डालल जी, पेस्ट डालल जी, बढ़िया से एके फैला दिहल जी चम्मच की मदद से। और एकरा के अपना हिसाब से मोटा और पतला कर सकेनी जा। और ए पे थोड़ा सा आप लोग चीज़ भी डाल सकेनी जा, अगर आप लोग के पास होखे, ना होखे तो ऐसे सिंपल भी बना सकेनी जा। अब फिर से एकरा के का करी जी कि पलट लिहल जाई। तो चली जाए के दोबारा से पलट लिहल जाए और पलट के दोनों साइड से सेक लिहल जी। और एजा हमनी के नाश्ता बन के एकदम से तैयार हो गइल बाटे, प्लेट में निकाल लिहल जी। तो चली जाए के प्लेट में निकाल लिहल जा। और ये देखिए जा फ्रेंड्स कितना गर्मा गर्म टेस्टी हमनी के नाश्ता बन के तैयार हो गइल बाटे। तब एकरा के हमनी के किसान केचप के साथ सर्व कर लीजिए। और अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है नाश्ता के, तब प्लीज़ ये वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स।